तुषुकर बोधव हो पलक सही हृदय भूमि चुके बहुत बड़ी भाग्य बन राजा और शांति की त्रिजा में मत खेले महाराजा स्वर्ग मध्य कातल सबुतर ମୁଁ ଚାରିଆଡ଼େ ବୁଲିକି ଆସି ଦେଖିଲି ବଳଦା ହେଲେ ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ମହାନିଯୁକ୍ତ ନାହାନ୍ତି ଦିଜ କଥା ମତେ ମୋର ପରିଚୟ ତନୁର ରାବଣ ଚରନ୍ତି ଜୟ ବିଶ୍ୱ ପାଉଙ୍କର ଜୟ ଆମ ଭାଇ ନକେ ଦେଖ
तुम्ही ठीक होईची बघते हो जगतमध्ये भाई समकक्ष ओ एक हर कंदन सुन हे विमान वरची बाई सैन्यमय लष्कराचे मला हे वर्तमान हे सैन्यमय लष्कर के सेनापति वृत्त मला सैन्यमय लष्कर चतुर्पार्श्वरे समस्त सैन्यबळे घरी गई छंदी दो ताले कहार बंदर शिवको भाई रक्षा कर कोण विमान वरची बाई सैन्यमय लष्कर क्रमध्वरे आत्महत्या करिए भाई हे मंत्री सुगसारण भूसभ्य देखुजी जाग्रती महाराज आपण जागृत